कहल चाहब रोशन जी, कुछ दिन पहले बड़ा हालत हो रहा, बहुत लोग के मुद्दा बनौले बा, केहू के टारगेट करे खातिर बड़ी आसानी बन लोग मनु केहू के नाम उछाल दी, केहू के उल्टा सीधा बोल दी, लाइट में आ जाए 10 गो लोग जान जाओ। तो व्यक्ति से हम कहल चाहब कि ना टारगेट करी, अच्छा बात पर टारगेट करी, नाम कमाई, लेकिन जे नामी बा के बाद काम के ना ओकर अवगुण निहारत हन तो ओकर गुण वो निहारी, ओकरा अंदर का गुण बा ओकर एको बेर रुआ चर्चा नहीं करत। हमेशा नकारात्मक सोच रखले बनी, ई गलत चीज बा। रुआ अपने में पहले सुधार दिया, ओकर बाद से दूसरा के सुधारे चली। रोड पर गाड़ी चलेला उहे एक्सीडेंट करेला, जौन यूज में आई उहे फ्यूज होई, और जौन यूज में आई में ना करी फ्यूज का होला। लेकिन है जितना बड़ा सा टुटपुटिया नहीं सबका के कंफ्यूज कइले बड़े। एक जना बबुआ पीके बाबू कहने गइले, एगो इतना सुंदर गायक आई रही हो प्रमोद सिंह राठौर, इतना बढ़िया बढ़िया हम गाना सुनी ले, इमन चीज के सपोर्ट ना करिए, सही बाऊ चीज उठा उठा के ओकरा के मतलब डिमोशन में लेके जाए खातिर बड़ी प्रयास करी लो। ऐसा लोगन खातिर के यह कहो कि पहले अपना में सुधार लियावल जरूरी बा। प्रमोद बाबू हमरो उंगलिया लग जाओ, रोरा गायकी के हम दीवाना है। अगर निमनका के रौरा सपोर्ट नहीं करत तो बौरका के टोके खातिर रौरा अंदर कोनो अधिकार नहीं। हम वही खातिर आइले बानी। भोजपुरी में अश्लीलता के सुधारे वाला एक ही व्यक्ति बानी, वहाँ का नाम अनंत कुमार तिवारी जी। अपना हिसाब से बहुत सुंदर समझाई ले बताई ले, तो वहाँ के तरीका अलग बा। छोटी छोटी दौरी दुकान चलावे वाला है दुकानदार हाल चलल बा, 3 दिन के हमरा के महूलत ले लेवल कि प्रदुमन परदेसी रोशन राज के सपोर्टर हुआ, 3 दिन के अंदर आके हमारा लाइव में जवाब दे न दिन के हई कर दे बहु कर दे, और 3 दिन ना कोई हो 3 दिन ना कोई हो। आज 1 हफ्ता हो गई, आई रोवा समन के हाथ से कविता एगो सुनावत नहीं, एगो निर्गुण सुनाए। कविता सुनावत नहीं मर्द मेहरारू के झगड़ा, जैसे कि माता बहन की सभे बैठल बा, और कविता सुनावल कि मेहरारू